स्टेज ते वेठल मेहमान सामूं वेठल भाइरो GSN अॼु असां गॾु थिया आहियूं हिकु किताब जे मुहूर्त जे सिलसिले में रियाज़ डायरी मुंहिंजो ॻोठाई आहे ऐं गॾु आहियूं किताब ते लिखण लाइ जेको आहे मूंखे चयो ई ऐं ॿ टे लफ़्ज़ उन में मूं शामिलु कया हुआ उहे किताब में शामिलु आहिनि। शाइर उन में मूं लिखियो आहे शाइर कुदरती हिकिड़ी ॾात आहे शाइरी जी। हर को माण्हू शाइर नथो थी सघे ऐं शाइर जेके आहिनि से तमामु हिसास तबियत जा हूंदा आहिनि। मुंहिंजो तमामु गहिरो मुशाहिदो हूंदो आहे, तमामु गहरी जेका सोच हूंदी आहे जेका हू पंहिंजे मुआशिरे में ॾिसे थो वाइसे थो ऐं उन ते जेको आहे सो पंहिंजो कलम जे ज़रिए उहो पंहिंजो इज़हार करे थो ऐं इहो हिकिड़ो तमामु असर वारो इज़हार आहे, पुर असर इज़हार हूंदो आहे। नसर जेको आहे सो एतिरो असरअंदाज़ न थींदो आहे जेतिरी शाइरी असरअंदाज़ थींदी आहे ऐं उन शाइरी कहिड़ी बि सन्फ़ जी हुजे उहा दिलि में चुभियंदी आहे ऐं माण्हुनि जा ज़हन बदिलाईंदी आहे। पाण जेकॾहिं ॾिसूं असांजी सिंध में त के वॾा नसर निगार जेके आहिनि से पोयनि सालनि में 100 200 या 250 या 300 सालनि में को नसर निगार को नाले वारो कोन्हे, पर शाइर वॾा नाले वारा ऐं इहे शाइर जेके आहिनि से उन्हनि जी शाइरी अॼु ताईं जेको आहे सो असां उन तां इंस्पायर थियूं था, उन खां मुतासिर थियूं था ऐं उन में जेको पैगाम आहे उहो असां ताईं पुॼे थो, उनखे असीं ॻायूं था। त रियाज़ बि मुख़्तलिफ़ सन्फ़ुनि ते पंहिंजी तबाज़माई करे हिते जेको आहे सो लिखियो ऐं उनखे किताबी सूरत में सिंधी अदबी संगत जीअं रज़ा ॻाल्हि कई त तमामु सुठे नमूने सां इन्हनि खे निभायो आहे। 4 हिन इलाइक़े जा शाइर उन्हनि जा किताब ऐं हिकिड़ो किताब जेको आहे सो मुख़्तलिफ़ हिन इलाइक़े जा जेके बि शाइर आहे उन्हनि जी शाइरी जो मजमूओ हिननि छपरायो। पैगाम जेको आहे मुख़्तलिफ़ मौज़ू आहे, उन में आऊं चवंदुसि कुझु तव्हां सां उन जो शेयर कयां, तव्हांखे ॿुधायां त जेके मूं हुन में हूअं त तमामु घणी जेका आहे शाइरी आहे, पर जेके मूं उनखे नोट कयो ऐं उन ते जेको आहे सो लिखियो शाइरी मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते कई अथसि, मज़हब जे हवाले सां कई अथसि, सिंध जे हवाले सां कई अथसि। उन में हिकिड़ी ॻाल्हि जेका आहे असां न कई आहे त दरगाह जे दर ॿाहिरि कई अंग उघाड़ा छॾे पढ़ पूरियल खे पाए इंसान अॼोको ॾिस। दरगाह जे दर ॿाहिरि कई अंग उघाड़ा छॾे पढ़ पूरियल खे पाए इंसान अॼोको ॾिस। निवड़ी त निमाज़ुनि में करे हज रखे रोज़ा वरी व्याज वेठो खाए इंसान अॼोको ॾिस। मज़हब जे आड़ में वधियूं ही वहशतूं हिते दहशतुनि जो दीन ते दांगो ॾिठो नथो। सिंध जे हवाले सां सिंध जी जेका मौजूदु या जेके बि इक़्तिदारी पार्टियूं उन खां मायूस थींदे जेका ॻाल्हि कई अथसि त उहा चए थो त सुधारींदा सिंध जा वक़्त, सुधारींदा सिंध छा वक़्त जा हाकिम, बबुरनि खां पिया ॿेर घुरंदा रहूं था। सखणा नारा कूड़ा वादा क़ौम अॼा हीअ साॻी सहर में। ऐं हिकिड़ी टिगो नज़म जेको आहे आज़ाद नज़म साईं मोहम्मद इब्राहिम जोयो लिखियो हुयो ए सिंध जाई। ऐं उहा जेका आहे सा जॾहिं बेनज़ीर साहिब पंहिंजी शहादत खां वारे टाइम ते जॾहिं आई हुई त उन हवाले सां उन जेको आहे इज़हार कयो ऐं उन नमूने जो हिकिड़ी शाइरी जेका आहे सा रियाज़ कई आहे 18 अक्टूबर 2007 खां 27 डिसंबर 2007 बेनज़ीर साहिब आई ऐं उन में घणियूं कुझु ॻाल्हियूं लिखियूं अथसि, पर जेका ॻाल्हि असांखे वक़्त जे हिसाब छाकाणि त शाइरी जेका सिर्फ़ु पढ़ण जी न हूंदी आहे,
शाइरी जेका आहे सा उन ते अमल करण जी हूंदी आहे। शाइरी जेका आहे सा असीं पढ़ी उन मां इंस्पायर थियूंसीं, असीं पंहिंजे सिंधी क़ौम जी हालत कीअं बदिलायूं, असीं छा करणु खपे, उन ते बि त सोचणु खपे न। सिर्फ़ु शाइरी जेको आहे पढ़ी छॾणु त काफ़ी न हूंदी आहे। त उन में जेको आहे सो काफ़ी ॻाल्हियूं जेके आहिनि कयो त मिसाल तौरु चयो, ओ देश वारो हारी मज़दूर ऐं ग़रीबो, असांजे सियासी वारसनि छा भला तव्हांखे ॾिनो, रोटी मिली, कपिड़ो मिलियो या कोई मिलियो मकान, सुडकी चयो हुन देश वारनि बेसमर मिसकिन मारुनि, हा मिलियो, काफ़ी मिलियो, हा अव्हां जे खून एवज़ तख़्त ऐं वागूं मिलियूं, उहिदा वज़ारतूं मिलियूं, ओ सिंध जाई, ओ सिंध राणी, जंहिं अवाम सां तुंहिंजो चाह हो, जबल जहिड़ो वेसा हो, तंहिंखे अॼु बि साॻिया आसरा सखणा मिलिया, बुख बेरोज़गारी साॻी, आहे मारो मारी साॻी, करप्शन जो कहर तारी, जो कुझु सो आहे ॾुआरी, अमीर थियो वेतर अमीर, ग़रीब साॻियो आ हक़ीर, जंहिंखे तो दुश्मन चयो तंहिंखे हुननि पंहिंजो कयो, मुल्क जी सियासत तव्हां कढी ड्राइंग रूमनि मञा पर अॼु वरी सियासत हुआ, वई वरी वापसि हली हाउसनि बंगलनि अंदरि, बोतार जे ओताकुनि अंदरि, पोइ बि तुंहिंजे नाव सां पई निभाए सिंध। महिरबानी।